लेकिन सारे काम बाद में, पहले वो काम होगा जो तमने करवाणा है। ये कागज मन्ने दो, मैं थारा भाई कोनी, पहले बेटा हूँ। मेरे तो नू समझ में कोनी आंदी, या सारी जमीन जायदाद अपणे क्यूकर नाम आओगी? जाणा घणा जरूरी है के? यार टेंशन ना लो तम सारे, जब मैं मेरी पढ़ाई पूरी करके आऊंगा ना, तो सारे दोस्त इकट्ठे होवांगे और मेरी जिंदगी का सबसे बड़ा सरप्राइज दूंगा मैं तमने। अपना ध्यान रखिए बेटा। ठीक है बाबू। आज के बाद जा हाथ में किताब पागी अर ये है ना, ये महंगे महंगे कपड़े, तू इनके लायक कोनी, समझ गई होगी? चुपचाप इन्हें काढ के और जो नौकरानी वाले कपड़े पड़े हैं वो पहर, चल। फिर इसमें कौन सी नई बात है? और तू क्यां तै राजी हो रही है? तू के देश तै न्यारा बालक जामेगी? या पर्ची मेरे तै काजल ने दी है और वा बहुत सहम सी रही थी और मेरे तै बहुत कुछ बताना चाहवै थी पर बता ना पाई। मैं तन्ने स्पाई कैमरा दूंगा, उसने इसी जगह रखवा दिए ताकि आपां उस पर निगरानी रख सकां कि उसके गेल्यां के होण लाग रहा है। इसके चाचा चाची ने अपना पीछा छुड़वा लिया, म्हारे पल्ले बांध दिया, नाज का गुठला। न्यू कहां सैं करोड़पति घर का सां हम, लेकिन देणा एक रुपया नी। इसतै बढ़िया तो किते और ब्याह देंदी मैं छोरे ने, वो ठीक रहंदा। मेरे भी कर्म फोड़ दिए अड़ै आके इसने। अरे डट जा, कौन सै? तोड़ोगे के गेट ने? खोलण लाग री। तगाजा है, डटता कती है। आंटी नमस्ते। नमस्ते। ठीक हो? मैं तो ठीक सूं बेटी। एक बात बता, काल तो तू आई ए थी, आज फेर आगी, किमे भूल गई थी के? आंटी, जब मैं याड़े तै जाऊं थी ना, मन्ने काजल दिखगी, फेर मेरे समझ में आई कि काजल तो याड़े भी आ राखी है। अर आंटी, काल तो मैं खाली हाथ आ गई थी, मन्ने घर ने जाकर नरी ए शर्म आई कि आंटी के सोचेगी कि मैं भी ना ल्याई अपनी दोस्त ती, और ना मैं फेर शादी में आई थी। फेर मैं आपती साड़ी और कुछ गहने ल्याई हूँ, देखो। अच्छा, हे बेटी, इनकी क्या जरूरत थी? पर जब तू ले आई सै, तो तेरा मान थोड़ी ना मारूंगी मैं। चल, आजा भीतर। चल। हाँ, जा बेटी, बैठ जा। हाँ बेटी, घर में थारा सब ठीक तो सै ना? हाँ आंटी। ए बेटी, या तो नरी ए सुथरी साड़ी सै, या भी मेरी सै। हे बेटी, इतना खर्चा करने की क्या जरूरत थी तन्ने? और तू तो ना घणी अच्छी छोरी सै, आती रह्या कर। हे बेटी, ये तो कती मेरे पसंद के सै। जब ए तो आंटी आपती लेके आई हूँ। ये तो ठीक करया तन्ने। आड़े बुत बणी के देखे सै? तन्ने बेरा कोनी तेरी सहेली आ रही सै? जाके चाय बना ल्या। अरे एक काम करिए बेटी, वहाँ नमकीन भी ले आइए अर मिठाई का डिब्बा सै ना, उसमें तै मिठाई भी काढ लेइए, है ना बेटी? हाँ आंटी। अर तन्ने ठंडा ठुंडा पीना हो ना, तो मन्ने बता दिए। अर मेरी बात सुन, इसने तो अपना ही घर जाण और आती जाती रहा कर। हाँ आंटी, इब तो आती जाती रहूंगी। इब इसते ये भी ल्या के दे दे, इब भी इसके तो नू कोनी कि थोड़ी देर उठ के चली जा धोरे तै। बता, जो काम उसने कही थी, मैं क्यूकर पूरा करूंगी? आई, कड़ै खोगी तू? ए, ली आवेगी के चाह? क्यां ने पकड़ ली? आई माँ जी। जिस काम का हाथ लगा दे सै ना, उसने 1 घंटे में करे सै। हे बेटी। अरे बेटी, मेरी बात का बुरा ना मानिए, मेरी आवाज थोड़ी ठाडू है ना, समझाऊं बतेरा सूं मैं इसने। देख ले, एक काम भी ढंग से नहीं होता इससे। मेरा नहीं ध्यान कड़ै अदर पदर रह जाता है। दीदा लगा लिया कर घर में तू। बैठ जा बेटी। इसका ध्यान तो रहवै कोनी, इसलिए किमे कह दो तो बुरा लागण लाग जा सै, फेर नू कह दे सै सासू खोटी सै। कोई बात ना आंटी, हो जाया करे गलती और समझ जाओगी। और आंटी, इब तो मैं चालूं, मन्ने जरूरी काम याद आ गया। हे बेटी, चाह तो पी ले, इब तक तो नू कहवै थी कि मैं चाह पी के जाऊंगी। आंटी, फेर कदे आऊंगी फुर्सत तै, और मेरी आंटी धोरै चाह भी पीऊंगी, रोटी भी खाऊंगी और 4-5 घंटे रुक के भी जाऊंगी। इब मन्ने जरूरी काम सै आंटी। ठीक सै, बाय बाय। अर काजल, ध्यान राखिए अपना। के देखण लाग रही सै? नजर लगावेगी। तेरे तो घर क्यां नै दिया कोनी, पर चलो कोई तो सै जिसनै लेण देण का बेरा सै। किमे सीख ले अपणी सहेली तै, अर टुकुर टुकुर ना देखे, चली जा आड़े तै। भिखारी घरां की। पेन, पेन क्यों देके गई है नैना मेरे ते? यो एक पेन नहीं है, इसमें एक छोटा कैमरा है, जिसने कहीं छुपा के सबूत इकट्ठा कर लिए। मैं और गुल्लू तेरे साथ हैं। लो जी, चा पी लो। सुणे, उरै आ, आधी है। क्या हो गया? इतनी ठंडी चाय बना करके। माँ! ये लखण तो रखे तेरे क्या? अरे, के आग लाग रही सै? किसे टाइम तो इस घर में शांति होने दिया करो तम। के चाहो भाई? अरे या तो कल्याणी सै, सवेरे पहले लाग गई। अर तू भी सुण ले, अपणे गुस्से नै ना कंट्रोल में रख्या कर। तन्नै बेरा सै, इसके पेट में बाळक सै, अगर उसका कुछ हो गया ना, आपां नै लेणे के देणे पड़ जाएंगे। अर के जवाब देवांगे हम इसके चाचा चाची नै? कुकर गुस्सा कंट्रोल करूं माँ, जब या मेरे स्यामी आवै है ना, जब मेरा पारा हाई हो जाए। अरे माँ, तू के सोचै है, मैं मरूं था इस गेली ब्याह करणै? मन्नै तो सिर्फ इसका गुरूर तोड़ना था, जो या मेरे गेली ब्याह करणै नाटी थी। अर एक बात बता माँ, जो छोरी ब्याह तै पहली अपणे घर तै भाजण की कोशिश कर सकै है, उसका के भरोसा है अक वा ब्याह पाछै कोनी भाजैगी? मैं तन्नै कहूँ, इसनै सारा दिन कमरे के भीतर रख्या कर, सांकळ भी ना खोल दिए। इसनै कमरे के भीतर रखूंगी, काम के इसका बाप करेगा? अर तू चिंता ना करे, एक बार इसनै पां तै उठाण दे, इसके गट्टे मैं ना काट दूं तो मेरा नाम कोमल नहीं। मैं इन्हें जान तै मार दूंगा आज। गुल्लू, यो सही टाइम कोना एक्शन लेण का, एक बारी सबूत हाथ लागण दे। तो के करूं नैना, हैं? काजल गेली यो बर्ताव होण दूं के? फिलहाल तू सब्र राख, एक बारी काजल नै बाहर आण दे उड़ै तै। अर पुलिस रही एक्शन लेण ताईं, उननै अपणे आप सजा देवेगी। तू क्यों अपणे गंदे हाथ करे है? गुस्से में कोई भी फैसला लिया होया हमेशा गलत होया करे। अर पहला आपां सबूत इकट्ठे करेंगे अर फेर काजल नै उड़ै तै निकालेंगे। सुणै के? रोटी ले आइए। लो जी। क्या रखा करता है? सब्जी में इतना नमक ना गेरया कर। एक बार की तो समझ में कोनी आंदी की तरह, हैं? फिर घणा नमक गेर दी, हैं? तन्नै मेरी छाती भर दी। एक कह्योड़ा काम तेरे पै कोनी होंदा है ना। इब गिर गया। बोले, फिर गिर गया। अरे ओ निभाग, के करण लाग रहे सो तू यो? मार देगा के इसनै जान तै? काजल, काजल, काजल। अरे ओ निभाग, मेरे मुंह कानी के देखै सै? किसे गाड़ी आले को फोन कर ले, इसे ले चल अस्पताल में। किमे कोनी है इसका। ये तू एक बार ले माई न ठाऊं मैं। कुत्ते, या बेहोश हो ली है। दुआ कर कि इसके बालक का कुछ ना हो, अगर कुछ हो गया ना इसके बाळक के, तो सारी उम्र जेल में चक्की पीसांगे आपां दोनों। तावळा फोन कर ले। हेलो। ओ भाई, अब घर कानी गाड़ी ल्याइए, पहले भाभी का थोड़ा दिक्कत सी हो रही है, ले तावळी। इसने ठा ले। हेलो गुल्लू, कित सी रह गया? जल्दी आ जा, मेरा जी घबरावै है। हाँ, ठीक। हॉस्पिटल में? अड़ै क्यों बुलाया? याड़ै है काजल, अर होई थी मेरी डॉक्टर तै बात। डॉक्टर नू बोल्या, काजल का मिसकैरेज हो गया, पर उसकी सासू तो नू कहवै है के पैर फिसल गया, पर मन्नै कुछ गड़बड़ लागै गुल्लू। तू टेंशन ना ले नैना, मन्नै पुलिस धोरै फोन कर राख्या है। अर नू बता, तन्नै काजल तै मिलण की कोशिश करी? हाँ, कोशिश तो करी थी, पर उसकी सासू नै मैं मिलण ना दी उसतै। ले, पुलिस भी आ गई। इसे हॉस्पिटल में जनाब। गुल्लू तू है के? हाँ, मन्नै ही फोन करया था। चल पाछै। इब या खतरे तै बाहर है। शुक्र है थम इसनै ठीक टाइम पर ले आए, नहीं तो बेरा नी के हो जाता। हम बच्चे नै तो नहीं बचा सके, पर या सही सलामत है, वा सबतै बड़ी बात है। वो कहा करें ना, पेड़ ठीक रहवै तो फल तो और भी नए आ जाएंगे, जब पेड़ जड़ तै उखड़ जा तो कोई फायदा नहीं होता। बस हमनै तो म्हारी बहू ए सही सलामत। हाँ जी, क्या दिक्कत होगी? मैं बता लांगी जी, इननै इसकी मारण की कोशिश करी है, इसका बच्चा भी इननै मारया, मन्नै पूरा विश्वास है। ना जी, इसी कोई बात कोन्या, गलतफहमी होई सै। इसका तो पैर फिसल गया था अर या गिर गई। बेटी, तू तो म्हारे घर में आया जाया करती। हाँ बेटी, काजल बता नै, याए बात थी नै। देख लो जी, आपके आपके बीच में दरार की कोशिश करण लाग रहे हैं। और के सबूत चाहिए आपनै? चाहे तो इस काजल तै पूछ लो। हाँ, हाँ जी, पूछ ल्यो। है ना काजल? जैसा उसने बयान दिया है ना, जाणा आप ही करना है। बहुत खराब अंजाम हो जाएगा। पूछ ल्यो। काजल, तू डरै ना, हम तेरे साथ हाँ। जो कुछ भी तेरे साथ होया ना, सब किमे बता दे इनतै। यो घर कोनी, अस्पताल है, ये कुछ ना बिगाड़ सकते तेरा। इंस्पेक्टर साहब, हाँ, इननै मेरा बालक मारा है। ये इंसान ना, ताला है, ताला। इननै मेरा बालक इस धरती पै आण तै पहला ए खत्म कर दिया। दोषी हैं ये मेरे बच्चे। अरे, अरे, हाँ भाई, हाँ। अपणा आशिक आगै रो के दिखावै के? जनाब, कहाणी या कोनी पूरी जो इसनै बताई है। कहाणी तो मैं बताऊंगा इनकी। हाँ भाई, बता। जो इसका पुराणा आशिक है, वो भी कुंवारापण का, इसके माँ बाप मरे पाछै मेरे तै इसका ब्याह हो गया, फेर हो गया प्रेग्नेंट, अर ये अपणे प्यार नै भुला कोनी पाए। रास्ते के बीच में रोड़ा बण बण्या, यो बालक इन दोनों नै मिलके वो मार दिया, ताकि इनका रास्ता साफ हो जा अर ये दोनों मिलके नई जिंदगी शुरू कर सकें। छी, तेरी इतनी घटिया सोच है। मैं तो न्यू सोचूं था अपणा मुंह तो खुद उगल देगा, पर कह्या करें ना, लातां के भूत बातां तै ना मान्या करें। और सबूत तो मैं दिखाऊंगा जनाब थारे तै। बाकी आप डॉक्टर पै पूछ ल्यो। जी हाँ इंस्पेक्टर साहब, पेशेंट की बॉडी पर, पेट पे कुछ ऐसे निशान हैं, तो बेरा लगा है कि इसके साथ मार पिटाई हो रखी है और उसी के कारण बच्चे का मिसकैरेज हुआ है। हाँ भाई, पीछे कित लुकै है? इतने सबूत तो बहुत हैं थारा अक्कल लगाण खातर। चल, सारी उम्र चक्की पीसे बे। सरक ले आगे नै। माँ। काजल, बेटा, रो ना, चुप हो जा। क्यों रो? जीजू अपने घर नै आगे, है ना? तो चिंता किस बात की? घर में तेरी माँ है, रो ना बेटा, बस चुप हो जा। इब तन्नै कोई दुख तकलीफ ना हो, है ना? चल भीतर चल। नैना, तन्नै मेरा बहुत साथ दिया है, उस खातर बहुत बहुत धन्यवाद। कोई ना गुल्लू, मेरी भी तो फ्रेंड थी या बचपन की, मेरी भाणजी थी जमा, इसका साथ ना देऊं तो किसका देऊं? अरे देख, काजल का ध्यान राखिए, मैं भी आती रहूंगी मिलने। तू कित जावै है? ये मेरा काम पूरा हो गया, मैं भी चालूं घर नै। आजा, बैठ जा, चाय पाणी पी के जी, चल। देख ले, दवाई लेणा फेर भूलगी ना? माँ, मन्नै कितनी बारी तो कह दी, मेरा भीतरला कती भर लिया इन दवाइयां तै। मेरा जी ना करता इब लेण का। तो बेटा ठीक क्यूकर होगी, न्यू बता। ठीक तो हूँ इब मैं, इब मेरै कुछ ना हो रहा। अच्छा, भगवान ना तेरे कदे किमे होवै, तू हमेशा न्यू ए खुश रह। के खुसर फुसर चाल री दोनों माँ बेटियां की? किमे ना बेटा, बस बतलावां थे। अच्छा, हो ली के तू तैयार? हाँ, मैं तैयार हूँ। तैयार हो ली? कित जाण की तैयारी है भाई? वो माँ, आज तलाक की आखिरी तारीख है, तो उड़ै जावां थे। अर माँ, अपणी बेटी नै आशीर्वाद दे, मैं जीत कै आऊँ। बेटी, न्यू कहा करै, माँ का आशीर्वाद तो हमेशा बाळकां के साथ होया करै। अर मैं तो भगवान तै या ही प्रार्थना करूँ हूँ कि उन दुश्मनां की शकल तन्नै दोबारा ना देखणी पड़ै बस। वो तो ठीक सै, पर काजल, तेरे खातर एक खुशखबरी और है। के? वो तू नौकरी की कहवै थी ना, मन्नै करी थी बॉस तै बात। अर आज उनका मैसेज आया था, हाँ जगह खाली होगी, तो उड़ै भी चले आवांगे इंटरव्यू खातर। मतलब मेरी नौकरी लाग जावेगी? अरे पक्की समझ जा ना तू। लाग जाएगी बेटा, मिल जाएगी नौकरी। बुरा थोड़ी कर रख्या तन्नै किसे का। हाँ माँ। ठीक सै माँ, चलां फिर, चलां। जाओ बेटा, लेट हो जाओगे ना। भगवान, आज तो सुण ली इन बाळकां की। माँ। काजल, आ गई बेटा। आपनै एक खुशखबरी बताऊं? बता बेटी, ढील क्यां की? आज आपके आशीर्वाद तै आपकी बेटी जीत गई। देख्या, मैं कहूँ थी ना, आज उन दुश्मनां तै पैंडा छुटे जागा। सुण ली भगवान नै अपणी। एक बात और कहना चाहूँ मैं। हाँ बेटा, बोल। मेरे माँ बाप नै है ना, कदे नू ना सिखाया माँ कि किसे पे बोझ बन के रहिए। अर देख, आज भगवान नै दो दो बात एक साथ सुण ली मेरी। केस भी क्लियर हो गया अर मेरी नौकरी भी लाग गई। चलो, बढ़िया बात हो गई या तो। इब मैं ना चाहती कि मैं और ज्यादा टाइम आपके बोझ बनकर रहूं। मैं न्यू चाहूँ हूँ कि मैं किराए पे रहण लाग जाऊँ माँ, मेरे ती कोई कमरा ढूंढ दो। देख्या, माँ कह के भी कर दी ना पराई में। पराई? माँ, किसी बात कर रही है? मेरी माँ के जाने के बाद तू ए तो है जिसने मैं इतनी बढ़िया तरियां पाली थी, इतनी बढ़िया तरियां राखी, मेरी दवाइयां का, खाण का, पीण का सारा ध्यान राख्या। पराई ना करी तू मन्नै। तेरी बातां तै तो बेटा मन्नै न्यू ही लागै सै। ना माँ, मेरे माँ बाप का एक सपना था, अर अगर मैं आपके पास रह गई ना, तो शायद ही मेरा वो सपना पूरा हो पाओगा। मैं चाहूँ हूँ कि मैं डॉक्टर बनूँ, पढ़ूँ लिखूँ, अपने पैरां पे खड़ी हूँ। तो मेरी बात समझण की कोशिश करो। समझ गई मैं तेरी बात, पर मेरी बात सुण, तन्नै किराए पर रहणा है ना, तो अपणा ऊपरला पोर्शन सारा खाली पड़्या है, उड़ै सामान धर दे। अर हाँ, मेरी बात सुण ले, किराया हर महीने ल्यूंगी टाइम पे। ठीक है माँ, ले लिए। खुश रह लाडो। काजल, ओ, तेरे कहण तै मन्नै वकील तै बात करी थी, तो आप ही नै आज नोटिस मिल जाएगा। जिस जमीन पर तेरे चाचा चाची कुंडली मारी बैठे हैं ना, वा जमीन भी तेरे नाम हो जाएगी। बस तू मन्नै बता, तू मेरे साथ में चालेगी कि या नोटिस लेके मैं एकला जाऊंगा? हाँ, मैं तेरी गेला चलूंगी। चल ठीक सै, तो तू भी साथ में चल पड़िए। गुल्लू, thank you so much. मैं thank you की बात होती यार, यारी दोस्ती में इतना तो चल्या ही करे। सुणै है के? मनीता, ले, ले ले नया चांद की राम राम। के बात है? थोड़ी बहुत ले शर्म सै, सारी बेच खाई। इस गांव समाज में म्हारी इज्जत सै, समझ गई? तेरे बरगी कै तो शर्म लिहाज सै कोनी। ठा के इसनै गेर गेर नत्थू खैरा नै, अर तन्नै तलाक देती है नी, म्हारे बारे में जमा ए ना सोचे के? शर्म होती तो इसे कुकर्म थोड़ी करती। पहले उसतै तलाक दे दिया, अरे ठीक सा दे दा दिया, कम तै कम इसके गैल क्यां तै धक्के खांदी हांडै है, अर फेर मुंह उठा के अपणे घर नै आई है, बता। जै आज वो जिंदा होते इसके माँ बाप, तो के देखे रे, अक ये संस्कार दिए हैं हमने। चाची, मन्नै फालतू बकवास करनी कोन्या, अर ना मैं इन बातां खातर आई। बस मन्नै नू कहणा है, जिस प्रॉपर्टी में थम रहण लाग रहे हो ना, यो घर मेरा है। हैं? तो इसनै खाली कर दो। ले, एक चांद की और बात सुण, कौण कहे यो तेरा है? के सबूत सै? अरे मैं बता दूं, यो प्रधान जी खड़ा देख, इसने दिमाग में किमे न किमे बाड़ा होगा, जब आके खड़ी होई है या। दे दो इन्हें मकान उरै, करवा दो इसकी रजिस्ट्रेशन। एक काम कर, देखो रास्ता रहा, अपणा आराम तै सुटक देसी चली जा। चाची, मन्नै फालतू की बहस करण में कोई मजा ना आता। यो कोर्ट का नोटिस है, देख ल्यो, अर चुपचाप घर खाली कर दोगे तो ठीक है, ना पुलिस प्रशासन अपणे आप खाली करवा देगा। बेटी, किसी बात करण लाग रही है? देख, मैं तेरा चाचा हूँ, देख तेरी चाची, देख ना छोरी इतने दिन में आई घर नै, भीतर लेके चाल। हाँ, हाँ, आप एक काम करो, कुछ मिठाई मिठुई लेके आओ। बचपन में काजू कतली घणी खाया करती और खोआ वाली बर्फी। और के? वो लेके आ। अरे देख, हमनै बेरा है, वो गलती तै हो गया था ब्याह। कोई ना, तन्नै यो छोरा पसंद है तो के बात होगी? देखिए कितना सोहणा है मनीता। चाचा, मैं तो घर के भीतर चली जाऊंगी, इब थम घर के बाहर चले जाओ। बेटी। काजल, किसी बात करे है? अब हम कित हांडांगे रोडां के ऊपर भटकदे, के तू चाहवै है अक तेरे चाचा चाची बेघर हो ज्या, अर फिर तेरा भाई भी तो है। क्यों चाची, जब कित चली गई थी तेरी ममता, जब तन्नै मैं मेरे माँ बाप की तेरहमीं तै भी पहला उन नरक में धकेल दी थी, एक बेवड़े कै ब्याह दी, तन्नै नू नी पूछी कदे, बेटी तू राजी है, खुशी है, के है, के नी है। दिन रात मारया करता वो मेरे। रोटी पाणी का तो कोई मतलब ही कोनी था। अर आज, आज यो झूठा दिखावा करण लाग रही है। चाची, लिकड़ जा इस घर तै। बेटा, दिखावा कोनी करते। देख, म्हारा तेरे सिवा है कौन? अर जै तू न्यू करेगी तो फिर हम कित जावांगे बेटा? बस चाचा, बहुत हो गया, भगवान तै डर लो। काजल, ठीक है, तू न्यू चाहवै है हम आड़े तै चले जावां, तो चले जावांगे। बस एक हफ्ते की तो मोहलत दे दे, ताकि हम किते मकान मकून देख ल्यां। नू रोड के ऊपर कड़ै भांडे ठाई ठाई हांडांगे। मेरी इंसानियत इबै मरी ना है, तेरे जिसी ना हुई हूँ चाची मैं। ठीक है, दी थारे तै एक हफ्ते की मोहलत, ढूंढ लो अपना ठिकाना, पर एक हफ्ते के बाद मन्नै इस घर में थम दिखणे नहीं चाहिए। सुन गई चाचा? आ जा, इतना ही काफी है इन खातर तो। रोक, रोक, गाड़ी रोक। यो इब जिंदा है। जिंदा है? कौन जिंदा है? यो वो ही ड्राइवर है जिसने मैं चाचा कहा करती। यो मेरे पापा की गाड़ी चलाया करता, पर यो जिंदा क्यूकर है? मतलब? मतलब जिस दिन मेरे मम्मी पापा का एक्सीडेंट होया, यो ही तो गाड़ी चलावै था, अर गाड़ी खाई में पड़ गई थी, किसे की लाश भी नहीं पाई थी। ये तो मर गए थे सब, फिर यो जिंदा क्यूकर है? ये तो मर गए थे सब। पागल है के काजल? मरे होड़े भी कदे जिंदा होए हैं के? तेरे नुए कोई भळोमा लाग्या। अरे एक बात बताऊं, एक शकल के सात आदमी हो इस दुनिया में। ना गुल्लू, मेरी आंख धोखा नहीं खा सकती। बचपन तै चाचा म्हारे घर आण लाग रहे हैं, अर पापा तै ज्यादा मैं चाचा नै खिलाई हूँ। मैं क्यूकर भूल सकूं हूँ इनकी शक्ल? वो ही तिलक, वो ही आंख। अर गुल्लू, इसा तिलक सिर्फ चाचा ही काढ्या करता। मैं एक बार जाके आऊं हूँ। रुक जा काजल, जै इसी ये बात है ना काजल, तो इब इसके पीछे जाने का कोई फायदा कोनी। जब तू इसने दिखगी तो यो भाज जाएगा। हाँ, अर फेर यो हमने पावे भी कोनी। मैं ना चाहती यो भाज जा, हमने इस बात की तह तक जाना है। चाल गुल्लू, उसका पीछा करेंगे। तू? तेरा दिमाग खराब हो रहा है के? क्यां खातर आया उरे? और तन्ने नू कही थी बाहर ना लिकड़िए, जो कोई देख लेगा तो सारा करया कराया पे पाणी फिरेगा। करे कराए पाणी फिरे, उसका मन्ने बेरा कोनी, ठीक सै ना? मन्ने 5 लाख रुपए की जरूरत है। 5 लाख रुपये? हाँ। 2 लाख दे तो दिए तेरे ती। 5 लाख रुपये और चाहिए मन्ने। तेरा दिमाग खराब हो रहा है के? 5 लाख मांगण लाग रहा है तू। मेरा दिमाग खराब हो गया ना, तो नू समझ ली जेल का मैं पा मारूं तुम। देखो, मेरी बात सुनो, काजल आई थी, वा खुद म्हारे ती नोटिस दे के गई है। हम खुद ए बेघर होण आले हाँ, म्हारे खुद समझ में ना आ रही कि हम के करां, और तू 5 लाख रुपये की बात करे है। उस चीज का मन्ने कोनी बेरा, के तो मन्ने 5 लाख रुपये दो, नहीं तो राज खुल जाणी ना, बाहर कोनी लागे। ना जी, वो, हाँ, मैं नू कहूँ, थोड़ी सी मोहलत और दे दो हमने, मतलब, कुछ ना कुछ तो सोचांगे, किते ना किते हाथ मार के ना, और आप ती 5 लाख रुपये मिल जाएंगे, पर अपनी जबान ने चुप रखियो भगवान खातर। अरे यो मुंह को बांध ले भाई, बेफालतू में किसी ने देख लिया ना, तो सारी जिंदगी खराब हो जाएगी म्हारी। और सुन, म्हारे तो 7 दिन का टाइम दिया उन्होंने मकान का, एक बार इसका जुगाड़ कर ल्यां, फिर तेरे पैसे भी कर दें, ठीक सै, चिंता ना कर। हाँ जी, यो ठीक कहवै है। और नू दिन धोळे ना लिकड़्या करो, खामखा ने मुश्किल हो जाओगी। और आपके पैसे आप धोरे पूंच जाओगे, बस थोड़ी सी मोहलत देणी पड़ेगी। मोहलत? बात सुन ले भाई विक्की, हाँ और ना का जवाब आड़े दे दूंगा तन्ने। उसने 7 दिन का टाइम दिया है, मैं सिर्फ 2 दिन का टाइम दूं। अगर 2 दिन में 5 लाख रुपये मेरी गोज में नहीं पूंचे ना, तो न्यू समझ ले जो राज दफन है ना, उसने बाहर आंदे नी टाइम कोनी लागेगा। और डाठे का है ना, डाठा मैं मार लूंगा, ठीक है, किसी ने बेरा भी कोनी लागेगा। पर यो डाठा है ना, दो ही दिन खातर है, तीसरे दिन नहीं। या ध्यान में राख ली, सीधा पुलिस धोरे जाऊंगा। यार, हो के रहा है? चारों तरफ तो मुसीबत पर मुसीबत आण लाग रही है। राज? ये कौन से राज की बात कर रहे हैं? पहला चाचा चाची भी राज की बात कर रहे थे, आज यो भी राज राज, यो कौन सा राज है? ना काजल, बना बनाया काम ना बिगाड़, इसका पीछा करांगे, देखां तो सरी, कड़े जावे है, कड़े ना। ठीक है। चाचा। काजल, बेटी, मन्ने किमे कोनी करया। सारी चाल है ना, तेरे चाचे की और तेरी चाची की थी बेटी। मैं तो धक्के ते फंसा दिया। चाल? कौन सी चाल चाचा? ए बेटी, वा है ना, मेरा भी दिमाग पागल हो लिया छोरे के चक्कर में। तन्ने मेरा भाई बीमार रहे है, अरे बुद्धि भी खराब होगी मेरी तो, किमे याद ए कोनी रहंदा, के बकदा, के बक जाऊं। काजल बेटी, तू तो ठीक सै ना, पर तू उरे क्यूकर आई? ना चाचा, मैं ठीक कोन्या। अर तू तो मेरे माँ बाबू गेला था ना, थारी गाड़ी खाई में पड़ गई थी, थम सब मर गए थे, फिर तेरा जिंदा होना, उल्टा आड़ै आणा, अर तू जिंदा है तो मेरे माँ बाबू कित है? के मेरे माँ बाबू भी ठीक है चाचा? चाचा, चाचा, मैं पागल हो जाऊंगी, मन्ने बता तो दे कम से कम। अरे यो चाल के रहा है चाचा? मेरे माँ बाबू की तेरहमी भी पूरी कोनी हुई थी, उससे पहला मेरे चाचा चाची ने मेरा ब्याह कर दिया। और कौन से राज की बात कर रहे हो तुम? नून चाचा चाची भी राज की बात कर रहे थे। गुल्लू, गुल्लू, तू पूछ ना, पूछ ना चाचा ते। चाचा, चाचा, मैं तेरे हाथ जोड़ूं, मैं तेरे पाँव पकड़ूं चाचा, मन्ने बता दे, मेरे माँ बाबू कित है चाचा? चाचा, तन्ने तो मैं मेरे बाबू ते भी ज्यादा प्यारी थी ना। देख, तू मन्ने बिठा के अपने कांधे पे खिलाया करता। चाचा, तू मन्ने बेटी कहा करता, तन्ने मेरी गेला नू क्यों करा? चाचा, बता दे। पूछो ना, बोलो, पूछ मेरे पापा कित है। हाँ, मैं तेरा कसूरवार भी हूँ, उस भगवान का भी कसूरवार हूँ, पर यो सारा खेल है ना, तेरे चाचे ने और तेरी चाची ने रचा था। मन्ने जो गुनाह करया ना, उसकी सजा तो मन्ने भगवान देण लाग रहा है। तेरे चाचे ने ना गाड़ी के ब्रेक फेल करवा दिए थे, अर गाड़ी मेरे काबू में कोनी रही ना, मैं तो गाड़ी में कूद गया, अर तेरे मम्मी पापा खाई में पड़ गए बेटा। अर उड़ै मर गए थे। अर तेरे चाचा नै मेरे तै न्यू कही, यो राज राज रहणा चाहिए, अगर बाहर नै लिकड़या नै तो जान तै मार दूंगा। बेटी, मेरे एक छोरा है, भगवान नै उसके कैंसर कर दी अर मन्नै इस गुनाह का मैं इस खातर भागी बणाया बेटी। के चाहिए था चाचा तन्नै? पीसे? हाँ बेटी। चंद पीसां खातर तन्नै मेरे माँ बापू मार दिए। चाचा, तन्नै मेरी कानी क्यों नहीं देख्या? बेटी, मन्नै मेरी औलाद के आग्गै नै तू कोनी दिखी। मन्नै माफ कर दे। देख, मैं जेल में कोनी जाणा चाहता, क्योंकि मेरा इकलौता बेटा है अर उसके कैंसर है बेटी। अगर मैं जेल में चल्या गया नै तो मेरे बेटे नै कौन संभालेगा? बेटी, तू चाहे नै जो सजा दे दे, पर मन्नै नै जेल में ना भेजे बेटी। माफी? ना चाचा, इतना छोटा तो तन्नै गुनाह ही कोनी कर राख्या जो तन्नै माफ कर दूं मैं। तेरे गुनाह की सजा तो तन्नै जरूर मिलेगी। रही बात उस मासूम की, तेरे करतूतां की सजा उसनै कोनी मिले, उसका इलाज तो मैं खुद करवा दूंगी। अर तन्नै सजा कानून दे देगा चाचा, तन्नै मेरे माँ बाप मारे हैं। काजल, पुलिस नै क्यों लेके आ गई? तेरे तै कह तो दी थी, खाली कर द्यांगे। एक हफ्ते का टाइम मांग्या था, पता देखे ना, पुलिस नै लेके आ गई। पागल छोरी। थमनै कती ए शर्म ना आई, इतने गिर जाओगे? मन्नै तो कदे सपने में भी ना सोचा था। के बिगाड़ दिया था मेरे माँ बापू नै थारा? थोड़ी सी प्रॉपर्टी खातर थमनै मेरे माँ बाप मार दिए। किसी बात करे है बेटा ये? मेरा तो बड़ा भाई था वो, उल्टी बात करण लाग रही। बेटा? कौन बेटा? किसका बेटा? जब तन्नै अपने भाई भाभी मारती हाण नी सोची एक मिनट भी। काजल, बेटा, जरूर तेरै कोई गलतफहमी हुई है। अर हम तो, राम जिसा भाई था अर सीता बरगी म्हारी भाभी, बता हम इसा काम क्यों करांगे? बेटा, के बात है? किमे कोई गलतफहमी हुई है। तू नू क्यों कहण लाग रही, बता ना। तू नू बता, किसने सिखाई है? तेरे तै जरूर कोई गलतफहमी हुई बेटा। जी, इसा तो किम्मे कोनी। चाची, जे थमनै प्रॉपर्टी चाहिए थी, मेरे माँ बाप का मुंह माथा फूक देते, वे थमनै खुशी खुशी प्रॉपर्टी दे देते, उनकी जान लेण की क्या जरूरत थी? बहुत हो गया है काजल, चुप हो जा। पुलिस गैल लेके आई तो इसका मतलब नू कोनी म्हारे ऊपर किम्मे भी इल्जाम लगावेगी। म्हारी इज्जत आबरू जमा ए कोनी के? मान्या के तेरे घर में रहवां हां, पर इतने भी नीच कोनी हम, अर ना इतने गिरे होड़े अक म्हारे का खून करना पड़ेगा हमनै। तो इसनै कोनी बेरा के, या पाल के बड़ी करी, पागल सां के हम? अर म्हारे ऊपर झूठे इल्जाम ना लगावै, के सबूत है तेरे धोरै? सबूत? सबूत भी दूंगी, डट जा। एक बार मेरे भाई नै बुला लूं, उसकै कोई गलतफहमी ना हो जा। उसका के करेगी तू आड़ै? सूरज भाई, भाई सूरज। बेबे, कितने दिनां में आई? कड़ै रहण लागी थी? आड़ै ही थी भाई मैं। अरे मैं तन्नै छोड़ के कित्ते भी ना जाऊं, इब तू मेरी गेला ही रहेगा। यो भरम मिलाप हो गया हो ना, तो अपना आगा काम करो। हमनै जाणा है तो हम इब्बे चल जावांगे, ये फालतू की बात ना करे करना बेटा। चाचा। चाचा? चाचा? चाचा, किस चाचा की बात करे है? राजेश चाचा। राजेश चाचा तो मर लिया बेटा, वो एक्सीडेंट में। इसका तो जी दिमाग डग लिया, उसकी तो लाश ए कोनी पाई थी। पागल हो लिया तो भाई। अच्छा। चाचा। आइयो भाई साहब। ये कौन है तो फिर? बताओ, चुप क्यों होई बे? मर लिए थे ये तो। लाश भी ना पाई थी इनकी तो। काजल, बेटा, माना हां, हम अंधे हो गए थे, कुछ समझ में ही कोनी आया अर यो कदम ठा दिया। देख, तू हमनै बाळकां की ढाळ पाली है, अर फिर तेरे भाई की सोच है, इसका के होगा? हमनै माफ कर दे। बस चाची, डायन भी एक घर छोड़ के वार करया करे, तन्नै तो अपना ही घर ना छोड़ा। यो सब चाल के रहा, कोई मेरे तै बताओ भी गा? भाई, ये के बतावेंगे अर किस मुंह तै बतावेंगे? मैं बताऊंगी तन्नै। तेरे माँ बाप नै मेरे माँ बाप मार माँ, बाबू या के कहण लाग रही है? सही कहा बेटा। म्हारा भरत मिलाप हो गया तो मैं अपनी कार्रवाई करूं। ले जाओ जनाब इन्ने। आगे नाप के चालो हो, अक सोट दूं? काजल। ना माँ, मन्ने थारे तै या उम्मीद कोनी थी। चंद रुपया खातर तम मेरे ताऊ और ताई ने मार दोगे? माँ, ना बेटा, म्हारे तै बहुत बड़ी गलती हुई है, माफी के लायक भी कोनी। तो बेटा, तेरी खुशी खातर तो करां थे सब किमे। मेरी खुशी? सीधा सीधा नू कह तै कोनी कहंदा बाबू, अक इसमें थारा लालच था। मेरे ताऊ और ताई इतने बढ़िया माणस थे, उनने थारी हर एक गलती माफ करी, जड़े जड़े ताम गलत थे, और तामने इतना गलत काम करया उनके। आज मैं भी अनाथ कर दिया तामने। ना बेटा। ना भाई, तू अनाथ कोनी, तेरी भाण है तेरी गेला। जनाब, ले जाओ इन्ने। चलो रे। म्हारी आंखें आगे मत रखो। काजल, ध्यान रखिए इसका। जा चाची, तू सिखाओगी के मन्ने ध्यान राखणा, जो मेरे माँ बाप ने खागी? सरक लो बे, अक मुंह देखे जाओगे इनका। आगे नै हो ले। ठीक है गुल्लू, तन्ने मेरा उस दिन बहुत साथ दिया। अगर तू मेरी गेला नहीं होता ना, तो मैं सच्चाई कदे भी नहीं जाण पाती, कदे इसकी तह तक नहीं पहुंच पाती। मैं तेरी हमेशा कर्जवान रहूंगी, क्योंकि तन्ने मेरा हर बुरे वक्त में साथ दिया है। जित मेरी गेल कोई नहीं खड़ा था, उड़े मेरी गेल तू खड़ा था। पर शायद अपना साथ उरे तक का ही था, क्योंकि इब मेरे ऊपर मेरे भाई की जिम्मेवारी आण पड़ी है। अर इब इसकी माँ, बाप, भाई, भाण, सब कुछ मैं हूँ। अर इसकी गेला गेला इब मैं एक एनजीओ खोलना चाहूँ हूँ, जो म्हारे की तरिया बेसहारा बालक हैं, उन्हें सहारा मिल सके। इब तू जा, माँ घरां बाट देखती होगी। ठीक सै काजल, ध्यान रखिए अपना। और सुन, किसी भी चीज की जरूरत पड़े ना, तो मेरे तरफ फोन कर दिए। हाँ, और आंदी जांदी रहिए, वो घर तेरे बिना सूना हो जाओगा। मैं एक बार एक काम जाके आऊँ। ठीक है बेटी। छोड़या था ना मैंने फेर तै अकेला। एक बार उस दिन छोड़ गया था, और आज फेर जावे था मन्ने अकेला छोड़ के। तेरी हिम्मत कोनी ना बोलण की। अर तू के सोचे है, तू ए प्यार करे मेरे ते, मैं कोनी करती? उस दिन की बाट देखण लाग रही थी, कद बोलेगा, कद बोलेगा। आज फिर जाण लग गया। मैं इसे हमसफर ने ना खो सकती। मैं चाहूँ हूँ गुल्लू, तू मेरे हर सुख में, हर दुख में मेरे गेला खड़ा रह। मैं बस तेरी बन के रहना चाहूँ सारी जिंदगी, आगे आने वाले सारे जन्म। बता, तू मेरा साथ देगा ना? काजल, आज तक मेरी इतनी हिम्मत ना हुई अक मैं तेरे ते या चीज बता सकूं। मन्ने तो ऐसा लग गया था अक मेरी तो सारी दुनिया ही तबाह होगी, तू फिर बिछड़ गई मेरे ते। पर धन्यवाद जो आज तन्ने इतनी हिम्मत जुटाई। पागल, नू बता, इब तो ही मेरे ते तेरे बिना घुट घुट के जिया जावे था। मैं आगे आने वाली जिंदगी तेरे बिना क्यूकर काट लेती, क्यूकर रह लेती मैं तेरे बिना? बस, इब घणा मत रोवे, अचानक पतला हो जाएगा। मत रोवे।